Assalamu alaikum. Yes, once again you are right saying Dr. Nasir. Okay. In today's lecture we will kiss another actually rule. That's called rule of brevity. Okay. So far we have talked about subject verb agreement, subject pronoun agreement, and rule of proximity. So in this lecture we will dilate upon this stuff. Okay. बात ये है कि रूल ऑफ ब्रेविटी फिर मैं अक्सर कहता हूँ एक जो बुनियादी लफ्ज़ है उसको पकड़ लिया करिए। आपने अक्सर सुना होगा ब्रेविटी जो है, इस चीज़ में ब्रेविटी होनी चाहिए। तो अभी ये लफ्ज़ जो है असल में ये इससे मिलता जुलता लफ्ज़ है। एक चीज़ होती है कंसाइजनेस, तो ये ज़रा ज़्यादा फेमिलियर लफ्ज़ है। कंसाइज का मतलब होता है मुख्तसर। हम कहते हैं जी आपकी जो है एक्सप्रेशन में कंसाइजनेस नहीं, इसमें आपने एक छोटी सी बात को बहुत ज़्यादा अल्फाज में कहा हुआ है। तो कंसाइज का मतलब क्या होता है? कंसाइज का दूसरा मतलब है पर्टिनेंट, यानी कि टू द पॉइंट, रेलेवेंट। ठीक, हम कहते हैं कि मतलब ये बात आपने जो 2 पैराग्राफ्स में की, इसको 2 सेंटेंसेस में किया जा सकता था, तो ये कंसाइजनेस होती है। तो ब्रेविटी जो है इससे भी मुराद यही है कि एक लिहाज से कंसाइजनेस की भी समझ एडवांस फॉर्म है कि ट्रू सेंस में कंसाइजनेस, कि आपने एक चीज़ को मुख्तसर भी किया है लेकिन नॉट एट द कॉस्ट ऑफ अदर थिंग्स। ये नहीं किया कि कंसाइज तो कर दिया तो उसका आधा मीनिंग ही ख़त्म हो गया। तो ब्रेविटी जो है ये कंसाइजनेस की भी समझ ली एडवांस फॉर्म है कि सही मानों में आपने एक चीज़ को मुख्तसर किया। अब इससे मुराद क्या है? रूल ऑफ ब्रेविटी कहता है क्या है? रूल ऑफ ब्रेविटी ये कहता है कि जब एक बात को आप अगर फ़र्ज़ किया एक पैराग्राफ में कह सकते हैं तो 3 में ना लेके जाएं। अगर एक बात एक सेंटेंस में हो सकती है तो 3 सेंटेंसेस मत इस्तेमाल करें। लेकिन इसमें शर्त ये है कि जब लोग कंसाइजनेस या उसकी एडवांस फॉर्म ब्रेविटी की तरफ जाते हैं तो आमतौर पर या तो उसका आधा मीनिंग ज़ाया कर देते हैं या उसका मफहूम ही बदल देते हैं। तो ये नहीं होना चाहिए। अब इससे मतलब हम मुराद क्या लेते हैं? कंसाइजनेस से इससे मुराद हम लेते क्या? जैसे मैंने पिछले लेक्चर में आपसे कहा कि 2-3 चीज़ें हैं, एक लफ्ज़ है, एक फ्रेज़ है और एक क्लॉज। अगर आपने वो वीडियोस देखे हों तो आपको ये तो क्लियर हो गया होगा कि लफ्ज़ तो लफ्ज़ होता है, फ्रेज़ का मतलब होता है लफ्ज़ों का ऐसा मजमूआ जिसका अधूरा सा मतलब हो, 2 या 2 से ज़्यादा अल्फाज जिसका जो सेंटेंस ना हो। और क्लॉज ऐसा एक्सप्रेशन था कि जिसका कंप्लीट मीनिंग हो। ठीक, तो रूल ऑफ ब्रेविटी ये कहता है कि अगर आप एक लफ्ज़ से काम चला सकते हैं तो उसकी जगह फ्रेज़ इस्तेमाल मत करें, या फ़र्ज़ की एक जगह एक फ्रेज़ से अगर काम चल सकता है तो उसकी जगह क्लॉज इस्तेमाल मत करें। ठीक, देखिए 2 बातें होती हैं। एक होता है कि एक चीज़ इनकरेक्ट और एक होता है एक चीज़ करेक्ट है। इनमें थोड़ा सा बारीक सा फ़र्क है, इनमें बड़ा सटल सा फ़र्क है, बारीक सा फ़र्क है। कि बात को हम कहते हैं जिसने कहा वो गलत तो नहीं है लेकिन ये सही है, और ये CSS में करेक्शन में ये गलती शुमार होती है। फ़र्ज़ क्या मैं कहता हूँ, द टीचर वॉज टॉकिंग, टीचर बोल रहा था इन अ रफ मैनर, टीचर बड़े रफ अंदाज से बात कर रहा था। अगर आप इसको मतलब वैसे एक आम बंदे को कहें कि भाई ये एक्सप्रेशन ठीक है, ओके, ज़ाहिर है ठीक है, इसमें क्या गलती। लेकिन CSS लेवल पे फ़र्ज़ किया दे गिव द सेम स्टफ, ये चीज़ देते हैं और बताते हैं जी, कहते हैं इसको करेक्ट करें। तो उसमें फिर आपने रूल ऑफ ब्रेविटी या ट्रू कंसाइजनेस को पकड़ना है। और वो क्या कहता है, देखिए इन अ रफ मैनर, ये क्या चीज़ है? इतना तो आपको अंदाज़ा हो ही चुका होगा, ये एक फ्रेज़ है, ये एक फ्रेज़ है जिसका मतलब है रफ अंदाज से या सख्ती से, ऐसे ही तो है। तो ये ठीक, इसकी हद तक हम ये कह सकते हैं कि ये चीज़ गलत नहीं है, ये जो लिखा हुआ है ये गलत नहीं है। लेकिन फ़र्ज़ किया वो कहता है कि इसको बेहतर करें या इसको एमेलिरेट करें। एमेलिरेट का मतलब होता है कि चीज़ को बेहतर करना। वो कहते हैं इसको एमेलिरेट करके लिखें या इस पर रूल ऑफ ब्रेविटी अप्लाई करें। तो हम कहते हैं कि यार जब हम इन 3 अल्फाज की बजाय वाई नॉट टू गो फॉर 1 वर्ड, हम अगर एक लफ्ज़ से ये बात कह दें तो बात वही हो, तो वो ठीक नहीं है। तो फ़र्ज़ क्या मैं कहता हूँ इन रफ मैनर की बजाय कोई एक लफ्ज़ को बताएं तो ज़ाहिर आप गैस करिए क्या हो सकता है। तो इससे मिलता जुलता लफ्ज़ जो आपके ज़हन में खुद ही आ जाएगा, रफली। रफली टेक्निकली एडवर्ब है। एडवर्ब क्या होता है किसी और वीडियो में बात करेंगे। तो हम कहते हैं ही वॉज टॉकिंग रफली, तो इसमें फ़र्क तो कोई नहीं। अब फ़र्क क्या हुआ, ऊपर वाली चीज़ गलत नहीं थी
دیٹ واز ناٹ انکریکٹ، لیکن یہ والی چیز یہ کریکٹ، تو اس کو وہ سی ایس ایس لیول پہ غلطی شمار کریں گے، اس کو کہیں گے غلط ہے، یہ صحیح. ٹھیک. میں نے کیا کیا، میں نے فریز کی بجائے لفظ سے کام چلایا، چیز بہتر ہوگی، ایمیلیریٹ ہوگی. یہ فرض کیا میں کہتا ہوں، دا ٹیچر ہو واز اسٹینڈنگ، ٹیچر جو کہ کھڑے تھے، رائٹ، آؤٹ سائڈ دا کلاس، ٹیچر جو کلاس کے باہر کھڑے تھے، ہیز کم، آ گئے ہیں. اب دیکھیں اس میں غلطی کوئی نہیں ہے. اب اس میں تھوڑا سا ایک نیا ایک گنجل ہے، یا انگلش میں کہتے ہیں ٹرائنگل ہے، نیا مسئلہ ہے. وہ چھوٹا سا یہ مسئلہ ہے کہ ہے تو ٹھیک ہے، لیکن رول آف بریوٹی کہتا ہے کہ دیکھیں جی یہ جو آپ نے کہا ہو واز اسٹینڈنگ رائٹ آؤٹ سائڈ دا کلاس، جو کہ کلاس کے باہر کھڑا تھا، یہ سارے کا سر اگر آپ دیکھیں تو یہ کلاز ہے. کلاز کی کون سی ٹائپ ہے کسی اور میں ہم بات کریں گے، یہ ڈیفائننگ کلاز اس کو ویسے کہتے ہیں، لیکن یہ کلاز ہے ہو واز اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس. تو میں کہتا ہوں اس کی وجہ اس کو تھوڑا مزید مختصر کیسے کر سکتے ہیں کہ بریوٹی اس میں آ جائے، میننگ بھی پورا ہو. تو اف یو میوز اے بٹ، تھوڑا سا آپ سوچیں یار اس کو یوں کہہ سکتے ہیں دا ٹیچر، فرض کے میں کہتا ہوں یار اس کو نکال نہ دیں، اس کو نکال دیتے ہیں. تو اف آئی جسٹ سے دا ٹیچر اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس، اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس. اب دیکھو اور آگے تو ایکسپریشن اسی طرح ہوگا جو بھی آپ کا ہے، ٹھیک، ہیز کم. اب دیکھیں اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس اور ہو واز اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس، اس میں الفاظ تھوڑے کم ہو گئے، میننگ وہی ہے. اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس یہ ایک فریز بن گیا، یہ ایک فریز بن گیا، میننگ وہیں کا وہیں ہے. جس کا مطلب ہے رول آف بریوٹی یہ کہتا ہے کہ انسٹیڈ آف یوزنگ اے کلاز یوز اے فریز، انسٹیڈ آف یوزنگ اے فریز یوز اے ورڈ، بٹ ناٹ ایٹ دا کاسٹ آف دا ہول تھیم. میننگ کو نہیں بدلنا. دا ٹیچر اسٹینڈنگ آؤٹ سائڈ دا کلاس ایک فریز ہے، میننگ وہی ہے. ہم کہتے ہیں بھائی یہ ایکسپریشن بہتر ہے اوپر والے سے، اس کو وہ انکریکٹ شمار کریں گے، اس کو کہیں گے یہ ٹھیک ہے. تو اس میں بس تھوڑا سا آپ نے یہی دکھا رہا ہے، آپ نے مختصر الفاظ میں زیادہ سے زیادہ بات کرنی. بریوٹی دیکھیں ایک ہوتا ہے کہ کنسائز بات ہے، بریف ہے. بریوٹی کا رول یہ کہتا ہے بات بریف بھی ہو اور کمپریہنسو بھی ہو، بریف اینڈ کمپریہنسو، ساری گیم اس کی ہے کہ آپ نے مختصر سی بات کی لیکن بات اس طرح کی ہے کہ ایوری تھنگ ہیز بیکم، کہ چیز بالکل کلیئر ہو گئی ہے. تو اس طرح کی چھوٹی چھوٹی وہ چیزیں آپ سے ایگزام میں پوچھتے ہیں. تو انشاءاللہ اس رول کا اگر تھوڑی سی ہم پریکٹس کریں گے دین یو وڈ بی ان اے پوزیشن ٹو انڈرسٹینڈ کہ واٹ دا ہول اسٹوری از. رف سا آپ کو میرا خلا خاکہ بن گیا ہوگا، اس کو مجھے ریفائن نیکسٹ ویڈیو میں کریں گے. انٹل دین خدا حافظ فرام مائی سائڈ. اللہ حافظ. سی یو.